ఈ సోమవారం సాయంత్రం వేళ ఎవరైతే ఈ శివ మంగళాష్టకం వింటారో వాళ్ళకి ఖచ్చితంగా ఆ కైలాసవాసుని ఆశీస్సులు ఉంటాయి ఈరోజైతే ఈ శివ మంగళాష్టకం మనం పారాయణమైతే చేసుకుందాం భవాయ చంద్రచూడాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే కాలకాలాయ రుద్రాయ నీలగ్రీవాయ మంగళం वृषारूढाय भीमाय व्याघ्रचर्माम्बराय च पशूनां पतये तुभ्यं गौरीकान्ताय मङ्गलं भस्मोद्धूलितदेहाय व्यालयज्ञोपवीतिने रुद्राक्षमाला शाय व्यामकेशाय मङ्गलम् सूर्यचन्द्राग्निनेत्राय नमः कैलासवासिने सच्चिदानन्दरूपाय प्रमदेशाय मङ्गलं मृत्युञ्जयाय साम्बाय सृष्टिस्तृतितयन्तकारिणे त्रयम्भकाय शान्ताय त्रिलोकेशाय मङ्गलम् गङ्गाधराय सोमाय नमो हरिहरात्मने उग्राय त्रिपुरज्ञाय वामदेवाय मङ्गलं सत्योजाताय सर्वाय भवज्ञानप्रदायिनि ईशानाय नमस्तुभ्यं पञ्चव्रक्ताय मङ्गलं सदाशिवस्वरूपाय नमस्ततत्पुरुषाय च अघोराय च घोराय महादेवाय मङ्गलं महादेवस्य देवस्य यः యుజం పరం ఈ శివలింగాష్టకం మీకు నచ్చినట్లయితే ఒక లైక్ చేసి సబ్స్క్రైబ్ చేసి ఎవరికైనా ఈ వీడియోని షేర్ చేయండి ఇలాంటి వీడియోస్ ఇంకా చాలా ఉన్నాయి అప్పటి వరకు నా ఛానల్ని చూడండి